ट्रेन के टाइम हो गइल बा। कितना बजे ट्रेन में आवेल भैया? 12:40 में आवेल ट्रेन में। सर समय से पहुंचल बानी सा ना। हाँ टाइम से। अब की बॉम्बे चले के बाद तो खूब कमाए के बा। हाँ 6 महीना रहे के तब आवे के बा। हाँ हाँ 6 महीना 7 महीना रह के आओ जाए। आ घर के भाई अब की घर के समस्या के दूर कर देवे के बा। हाँ मने एकरा के देखते हुए काम करे के बा। हम्म। कितना दिन से आदमी रहत है लेकिन 1-2 महीना रह के का फायदा बा कोई कमाइले से? फायदा नहीं है। हाँ इससे बढ़िया बा कि 6 महीना साल भर कमाई ले नु। हम्म। अरे ना हटा ना। अभी नहीं के भाई टाइम। ए कोनो गारंटी बा ओकर? ए नानू भाई। पार्टनर बोली। प्यास से निकल लागल। पानी निकाली पियल ए तो पियो ना भाई पानी। हाँ एगो बात और सुन लो। प्लान तो बनावा तारा कि 6 महीने सब रहल जाई। आ हाथ में कि महीने महीने भागे लो। तो ये बना नू। ना यार अब की रहल जाए। घर के स्थिति ठीक नहीं के। ना कमाई ली तो केंगे। लेकिन भाई तहरा पर डाउट लगता हमरा लो पानी पियो। अब की डाउट सब फेल हो जाएगा। फिर रहल जी साल भर। तू हवा महीने महीने भागे वाला। तू तो बड़ा बांध था। ना तारा आगे नाथ ना पीछे पगा। शादी उदी भई रही तब तोरा बुझाई कि हाँ फैमिली क्या कहाला। आई जाए में का बा ना बा। अरे कौन तन सा बुखार भइल तो टेंशन। सर्दी भइल तब टेंशन। फलना नहीं के चिल्ला नहीं के बारन टेंशन में बिया कइला में। होई तब बुझाई। ए भाई होई तक मतलब ही थोड़े होला। ए नइखे बियाह भइले से कहता रह। चाचा 10 लाख रुपया मांगत रहे एगो गाड़ी। ओइ से मतलब बियाह होना तब ले हो गई रही। अच्छा होई तो बुझाई। ए पार्टनर एगो बात के हमरा डाउट लगता। क्या ताहे मेरे कहीं फोन से बतियावे का? तो बार बार आवेला महीने महीने बाहर से घरे। बट मर दे। ये सब बात बा। ए हमरा तो ये बुझाता। पटना बात सही कहता। दूधू बजले रात के मोबाइल चलावे ले का करी। बॉम्बे जाके प्लान करी कि छोड़ दी। चल जाए घरे का। ए ट्रेन के टाइम हो गइल बा। ए का सुनके तरह का? ना कुछ ना। रुको यार तनी मेहर से बतिया ली। जात तो बोले बड़े सब बाहर। ठीक है पार्टनर बतियाओ। द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। ये मोबाइल में The बिजी number बतिया you था। have dialed is currently busy. Please try later. देखल ना कहीं ना कहीं बतियातिया। मैं रुको मत दे तेरे तरह के देखो तो ठीक है भाई। तुमको बता रहा है। द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। फिर उन्हें बताओ The ता। number you have dialed is currently busy. पार्टनर हम कहनी है नु हमें डाउट लगता। इजी करा के बिजी रहतिया। अगर हम डब लगता देख लो। दूध के पानी के पानी हो जाइए। अभी लोगों को फोन लगाओ तनी। ठीक बा। अभी लगाओ सब उनका सारा उपाय कराया तनी अभी। अभी बताओ तनी उनका क्या। तू परेशान करके बिग दिल बड़ा है ना भागे दमड़ा के। कहां बैठ देते तोरा का नौकर काहे रखले बनी। तो जाके देख ले कि ना अभी ले। जाके देखा बताओ जल्दी। मालिक हम गेट पर आ गइल बानी घर के गेट पर। अभी जाके देखा तानी मलकिनी के हम बाड़ी। मालिक अभी हम घर में से आवतानी। मालिक मलकिनी नु मालिक के जरे सुतल बाड़ी। का कहत रे? हाँ सही कहतानी। उ मालिक के जरे सुतल बाड़ी। मालिक तो रउआ क्या कहतानी कि मर्डर कर दी हम? हां जाके तुम दोनों को मर्डर कर। अरे बाप रे बाप। जान से मार दे। ठीक है मालिक जब रउआ कहतानी तो रउआ आदेश मान ही के पड़ी। अभी हम जातनी। मालिक मुआ देनी रउआ कहनी हनु तो हम तो मर्डर कर देनी। मुआ दे ले। हाँ तो एक काम कर चोकर के बोरा में दोनों को घुसाओ। हाँ कस के या पीछे गंडक के नदी बहेला हमनी के घर के पीछे। हाँ वो जाके उन्हें फेंक दे। मालिक चोकर के बोरा में कस देले बनी लाश। तो कस देले बड़े। हाँ तो बस गंडक नदी में जाके फेंका। गंडक नदी में। हाँ ठीक। अरे गंडक नदी कहाँ बा अपना गाँव में? रे साला रोज खटेलू तो वही जाते कहते के नहीं के तोरा पते नहीं के पीछे घर के पीछे का गंडक नदी बहेला ना। घर का नदी घर का पीछे कहाँ कोनो गंडक नदी बा? ए मालिक
का के रउआ भूल बिल बा हमनी के तो घर के पीछे को नलो नहीं खे दूसरा का खेत में मोरी के पानी बहेला। भाग बुढ़ तोरा घाम मार देले बेकारे। सच कहता नीनू मालिक कहाँ गंडक नदी बा घरवा के पीछे अपना। ते अभी कठिया गेले का मोटर करते करते अपना घर के पीछे नदिया बहेला ना बड़का गंडक नदी। अपना घर के पीछे कहाँ कहियो गंडक नदी हम देखले बानी। अच्छा रोक रोक रोक, गंडक नदी नहीं खे क्या बात करता रे। नंबरवा सही बाकी ना, अब ये सस्पिशन होगा। 74 888 95 468 लिखा है बोलो हमार 469 हो। हेलो हेलो भाई, नंबर गलती लाग गइल बा, एगो नंबर गड़बड़ा गइल, माफ करिए भाई, रॉन्ग नंबर लाग गइल बा। हमार हित हमारे कहा देलक हम किस ई क्या कहता नीनू बा गलती नंबर लाग गइल बा। अरे बाप रे बाप। हाँ भाई रॉन्ग नंबर लाग गइल बा, सॉरी, एगो नंबर गलती हो गइल, सॉरी भाई सॉरी, रखतन। हेलो सॉरी रॉन्ग नंबर बा। अरे बाप रे बाप मर्डर करा के सॉरी सॉरी बोलला से कहीं के जान बच जाई। अरे बाप रे बाप हम अपना मालिक के मलकिनी के जान ले ले पुलिस को ये तो हमरा के पुलिस से भागी कि ये घर वाला से भागी हो। अब तो एकरा घरवा के जनिए से मुआ दिए से नौकरियो गई आ जानो से जाए रे दादा रे बाप रे बाप। या वो दादा बुआ गले बात हम जाते हैं भाग के नेपाल चल जाता है तो पुलिस को कॉल